की। सद्गुरु सेवालाल महाराज की। केता गोप्या भिया स्वर्गधीन वेताणीन अजिक एक वर्ष दाडो वेगो। मनक्यार उमर कजो घणा अमूल्य वाग। एक एक क्षणा, एक एक निमिषा, एक एक घडी बी मनक्यान अमूल्य छ। उमर कजो दाडीज मळेनी। जो मोत कजो केनी बी छोडेनी। रामेना, रहीमेना, कृष्णा, क्रिस्ता, बुद्धा, महावीर, भले भले धर्मीना केनी बी मोत कजो छोडी कोनी। पुट्टू सावू ई जगतेर नियम छ। ओर माई समाजेर माई क्या दाणा आव बावतानीना जानू कन केता जरा ध्यान देतानीना भजन सुनो। भजन कतो काई भी बोलते भी सामने वाळा घण मोटा आवा, बोलने वाळो काई मोटो कोनी। जना मारी बाई छेरा करे दया, भोळी बाई छेरा करे। ई प्रकार जगतेर माई याडी अनुसया आत्री मुनीर सती, आत्री मुनीर सेवा कररी ती। अतो आत्री मुनीना जरा देखतो देहाना कुष्ठ रोग लागतानी सारी जन्म लोई रादेती चुएन लागरो। अतो याडी अनुसया ग्रामेर माई दनिया देखना थूके लागे, भांडे लागे जना। माते पारा पारा ना जारी दा। छोड देन कतराई कोस दूर जाई। मनक्या कती सोदेनी जको जाग देखन, एक नानक्या कुटेर, एक झुपडी भांदलेन पतिदेवेन देखतो वत्तवर आरोग्यना आरेख करती करती दन काढरी छ। पोषण करती दन काढरी। दन काढेर माई खबर लागी राती चालेला। खबर वेगी रा देवा लोकेना। बाई रे, बाई रे। तो याडी अनुसया कुटेर माई पतिदेवेन बसार दे, ओन आंगोळी पाणी करा नाके, अन सारी झाडी मारा गड्डी गेणसू फूल फळ से तोडान, अन ओर मुंडेन काई लाग जको खरारी। खराताणी अन दन काढती जारी। पतिज परदैवा, पतिज परमेश्वरा, हाई केन दाड काढती जारी। जाये जायेर माई भिया कतराई को दाड पिठान डगर गेचा। नारद मुनीन खबर लागी। नारद मुनी आयो रा देखे ना। चल रे नारा काली ना। भोळी बाई रे, सेवा करे, भोळी बाई रे, सेवा करे, सेवा करे। आज समाजेर माई गोप्या ब्या घणो साणी दनिया वेतो। समाजेर माई ताळमेळ करणा आळ बाळताणीना गो अंगाडी मको जो विधी दे मार मुंडा का आपण काई मोट छेनी। विधी कजो केर केर कतरा कतरा दाड जमी पर या समया रच। कतरा कतरा दाड जमी पर रकाडेन साध्या रच। अतो ये भूलोकेना नारद मुनी आयेन तयारी कीदो। सारी भूमंडलेन फरन देखतो देखतो आरो। तो याडी अनुसया पति देवेन देखतो पूजा कररी, ओन अंगोळी करारी, ओर मुंडेन खाणो खरारी। खरारी उंदाड़ा नारद मुनी छेटी हुबरे जान दिटो। घणो कुसाला दोरा जीवेला। काई सोडाला दोरा जीवेला। मारी बाई रे, सेवा, मारी बाई रे, सेवा करे, सेवा करे। नारद मुनी दंग वेन देखरो, ये भूमंडल प्रिया, असी भी बाई छ काई, ओर पतीन देखतो, सारे देहा पर लोद राई, राड रडरो छ, तो ओरच पूजा कररी छ। पूजा कररी उदारा, नारद मुनी देखतो आन भिक्षां देहि केन बाकेर मुठा को हुबरे गो। तो याडी अनुसया देखतो उकळीर माई साळ घाले, हाटेर माई मुसळ छलेताणी साळ कुटरी की भिया साळ। कुटरी उंदारा भिक्षां देहि कन बाटलेर मुंडांग हकारे तक्षणा याडी अनुसया होटो फरन दिटी। अतो पाच मुनी पंगवा हुबो वेरो। ओन देखले, याडी अनुसया मनेर माई काई सोचरी छ। ई मुसळ हेद मेलतो पण समय वेजाय केतानी मुसळ कत वेत्तो, वोतज हात छोड दिनी। मुसळ काई अंतर वेत्तो, वोतज हात छोड दिनी। अन ये साधुन जोगीन देखतो लान घरेम काई वेत्तो जो लातानी भिक्षा घालेन तयारी कीदी। कीदी वंदारा, मुनी पंगवा फरन दिटो, मुसळ अंतर हनु थमेलो। जवी परिया पडेन साध्य वेतो कोनी। जना मुनी देवा विचार कीदो, काई दारा मेरा बाई रे। जलम कजो हब्बा, देहा मारा जाने जोर कजको एक हब्बा, मनक्याना कुटुंबा गोंडी बेटा कजो भी एक हब्बा, समाज माई आचेती रेन जायरो भी एक हब्बा। हब्बा दाड़ी छ आपणो ना। एक दाड़ हब्बा छे ज्यूं, आपण छेज नी, दाड़ी हब्बा आपणो ना। संसार माई, गोंडी बेटार माई प्रीति विश्वासेती कुण रच, ओन दाड़ी हब्बा। सकल संपदा घरेर माई भरलन खटखट कुण करतो रच, ओर घरेर माई हब्बा कनाई कनाई छे। कनाई हब्बा कदो घरेर माई गडेज नी। ई प्रकारेती असे विश्वासेती याडी पूजा करनी वनारा मुसळ काई अंतर थमगो। तो मुनी पंगवा देखले ताणी अजी दगदो असो होटो जारो होटो। देवलोकेन जारो। तो याडी अनुसया झाडी जंगलेन जान अन फूल तोडाव केन जारी छ। वाना वाना रे वाना महाराज। बाई फुला तोरेना झाडी। मारी बाई। याडी देखतो जंगलेर माई फूल तोडे जारी उदाडा। वाळ याडी अनुसयान देखलेन असं शीळ वाळ मार कच बाईना। जमी याडी नरम वेजावा। तांगेन काकरा भंजेनी। सूर्या देवा देखतो थंडो थंडो वेजावा। ओ याडीन देखलेन सारी झाडीर माई फरा। मृग प्राणी देखलेन छेडियन जावा। अतो याडीन काई प्रॉब्लम वेरी कोनी जू दन काढती जारी। अतो देवलोकेन काई नारद मुनी गोतो। जान केलो देवलोकेन। ब्रह्मा विष्णु महेश्वरी राणी वेतीन वतीनी। हनुन जान केलो। तम भी बाई छो। एक नरलोकेर माई भी एक बाई छ। पण ओ बाईरा काई धर्म गुणा छ। ओर मुंडाग तम काई भी कावा। हई केन केन लागो उंदारा। अति निरारी नारी ना भाड़ा। काई बोली ना, ना बोली ना। हाटाना मूर्ती बनावता, ओना शिला बनावाळो शिल्पी, ओ परिया टांग मेले ताणी ओर मूर्ती बनावता, देव कनाई रीस कीदो छे? देव रीस करेनी। ई प्रकार प्रीति विश्वासेती कती बी हुबरेन भगवानेन हाकारतो भगवान सांभळेवाळो छ। हा, सांभळेवाळो छ। हा? हा बा। देवळेन जान देवेन धोकेरो बी काई छेनी। हा बा। कती हुबरेताणी भगवानेर नाम सत्यती हाकारे तो भगवान सांभळेवाळो। हा बा। ई प्रकारेती, हा, जान तिन्ही राणी केरो। हा बा। लक्ष्मी, पार्वती, सरस्वती जान कच। हा, हा। तमी बी एक पति देवेरी सती छो। हाव नी। पण भूलोकेर माई याडी अनुसया करे जो काम तमा बुती वेनी। हा। वेनी? वेनी। का वेनी? हा बा। अतो अतरा सत्य धर्मेती चालरीच काई केताणी न वरा। हा। प्रत्यक्ष देखनो केताणी। हा बा। होना तक तो ब्रह्मा, विष्णु, महेश्वरा तिन्ही देव भूलोकेन आयेन तयारी किदे। हा बा। भूलोकेन आयेन तयारी किदे। हा, हा। तो तिन्ही राणी केरी छ। राणी केरी। देख पति देवा, हा। तम कला भूलोकेन जावा छो। हा। तो याडी अनुसया घरेन तो जाव छो। हा, हा। जो ई लोर घुगरी ले जाओ। हा, हा। येन याडी अनुसया तमुन रांदन घालच काई देखा। हा, हा। है के ना, अतरी बला लोयेर घुगरी सोबतेर माई भंदा। हा। तिन्ही देव मेली चालेना। तिन्ही देव। गोपाल महाराज को। हा बा। किमगो, किमगो, पेनारो रंगा किमगो। हा, हा। तू कत जाना धुंडरो वत गमागो। हाव नी। ई पेनारो रंग, हा, छेनी समाजेर माई। जेर देहा मार, हा बा, त्राण कना कम वेगी, हा बा, वरो रंग कम वेतो जावच। मनक्या कतराई शाणी रतोय बी, हा, अरुम वेतो जावच। हा। कतराई जगत देखमलो होतोय, जगत भुलातो जाव करच। भुलाव करच। ई प्रकारेती, हा, तिन्ही देव देखतो भूलोकेन आरेच। आहा। आना, हा, ज्योती जंगमेर रूपेर माई आताणी ना, याडी अनुसयारा आश्रमेर मुंडा हुबे वेरे। हा, हुबे रे बा। हुबेताणी, हा, याडी भिक्षाम देही केरे। आहा। प्रभु, तम मारा आश्रमेन आये जको भारी मोटो पुण्यरो धर्म छ। आवो केताणी ननुर हात टांगा धोयेन पाणी देना ननुर पगेर पूजा करताणी ना, अन वो कुटीर माई घरेर माई बलारी छ। आन बेचगे तिन्ही देव। ई नरमणक्या काई व्यक्ती याडी मुंडा गान तिन्ही देव बेटे वेरे। अतो अनुसया, प्रभु, तम काई खाणो खाओ छो? तम कनासी खाणो खाले छो को, तम काई को जो खाणो पकाताणी, अन तमुन खाणो घालेवाळ छु म। हाई केरे याडी अनुसया कवंदाडा, तिन्ही देव कच याडी, हम असो खाणो खायवाळ छेनी, हमार ढाई किलो कोई चणार घुगरी छ। ई चणा छ चणा, येन रांदन घालस तो हम खामाचा। वेगी प्रभु, हाई केन कोसा बाती छोडताणी न याडीर हातेर माई देरेचा। याडी अनुसया आकी काढन दिटी। अतो चणार घुगरी कोनी भिया, लोयेर गुण छ। लोयेर घुगरी छ। ओन देखलेताणी याडी अनुसया याचा विचार किती मानवा। पण याडी बाप डोकरी डोकरा काई वेते नवा। हा वा। जना लकडीरो टपारो र। हा। ओर माई पिसा वेते। वेते नी। पछ बरता, बरता, बरता आपण याडी। हा। अनु जमानेर माई। हा। पोडियार माई पिसा वेते। हा, हा, हा। अब आपणी बाई उने छेनी। हा। अनु जमानेर माई। पोलका माई। मोबलेर माई पिसा। अरे बा, पोलका। वो काई मन मालूम छे? मोबलेर माई पिसा। हा। अजी पछ बरता बरता काई मातेर माई पिसा घालच काई को भगवान मालूम छे। बाई नाईटी पेरले पिसा कत घालीच ना। वसे मनकेर बुद्धि छे। जेती काला देख कत्त भडको जारो छ। हा। वाळेरो अंगोळो भडको जारो छ, भडको जारो, जारो, जारो। ओर लारी मनक्या बी भडको जारो। एक कोस अंगोळो भडको कतो। हाव। ई मनक्या 4 फरलंग तो लार भडकरो। भडकरो। मैदान अंगोळेन पकडलो केताणी ना। पण अंगोळेन पकडेर आपण बुद्धि वेनी। हा, सत्य वे। जो ई उमर कजो काई छ, हा। अंगोळा छ जीव कना भडकी जारी छ, पण आपण बुद्धि पकडेर वेज नी, वेज नी, वेज नी। काय लेखा रे बा? ई प्रकारेती, हा। याडी अनुसया हातेर माई लोयेर घुगरी झलेन असो क्रोधो करेल लागी। हा, हा। भगवान, ये उमरा माई सुका कजो कनाई दिटीच कोनी। हा। मारा पति छोड़तो मन काई भी मालूम छेनी। हा, हा। जो ये लोयेर घुगरीन कु रांधू बा। हा। हाई केन जातानी आतरी मुनीन केरीच पतिदेवा। हा, पतिदेवा। ये तो लोयेर घुगरी लांबेले छ। लोय लांबेले छ। अन रांधन घाल केरेच काई करू बा। हा, बापड़ी काई देख। अनुसया। हाव। तू काई करेर छ, म काई करेर छ? हाव। ई भगवानेर इच्छा छ कलागो, जाना येन रांध जो सीज छ। हा, हा। हाई केन अत्री मुनी केना कच। हाव। जाना चुले पर या मेलदेन पूजा पाठ करना के। हा, हा। अन लोयेर घुगरी हेट अंगार सळगाई। हाव। अन घुगरीन सिजाडी भिया। सिजाडी। सिजरी कोनी, सिजरी कोनी। हा, हा। अब बाती दे ना बोली राजा। पतिदेवान केरी, पतिदेवा, हाव। तो घुगरी सिजरी कोनी छ। एम काई करनो बा? अनुसया। हाव। घुगरी सिजेनी। हाव। का सिजेनी? तू धर्म गुणार, तू निजवाद पतिव्रते रस्तो घुगरी सिजेच। हाव, सिजेच। जातानी। हा। अजी घुगरी सिजाडेर तयारी करको। हाव। तो थोडा वेळा माई घुगरी सिजगी भिया। हा, बरो छाटो ले जान मारी ओर पगेरो। पगेरो पाणी छाटो जातानी ना। हा। हांडी पर या मारा। हा। अन घुगरी सिजाड नाकी बाई। हा, हा। ठामेर माई घुगरी परोस नाके। हाव। तिनी देवेन दे तो हात आंगळा धराताणी बलारी खाणो खायन। ओ, खाणो खालो रो बापू केरी। बलाई। हा। तिनी देवान बेजान केरे छ। ओ। अनुसया। हा। हमार एक पद्धति छे याडी। वो गपनी खाले नो गाल जाए। हम गचप खाणो खायवाळ छी। हाँ। हम जोगी जंगम छा। हाँ। हमार एक नीति नियम कजो छ। ए, करे बा। तो काई छ प्रभु? हाँ। याडी, हमार वातेन तू पाळसेवाळ छी काई? हाँ। तो हम काचा हाँ, निवास। वेजायत प्रभु। हाँ। काई को तम, तम काई को जो करू चू म। हाँ। तो तिनी देव केरे, काई केरे? याडी, हाँ। तू कलागो, हमार मुंडागा डिघांबर कतो नगी वेन हमुन खाणो घाल। हाँ, हाँ। तो खाणो खामाचा। याडी अनुसया, सारी देहारा रोमा रोमा हुबे हुबे बेरे। हुबरे कोनी पचा। तिनी देव मुंडागा नगी वेन जान खाणो क्यों घालू? हाँ, क्यों घालू? अजी भडकन जान अत्री मुनीन कचा। पतिदेवा, हाँ। वो तो मन नगी वेन खाणो घालतो खामाचा कन केरे छ। हाँ, थोड़ी बात ही। तो वेजोनी पच को। हाँ। धणी को गोंडी ना, हाँ। नगी वेजोनी पच कुण मत को। हाँ, थोड़ी बात वा। तो कु वेजाऊ? हाँ। मारा पगेर पाणी ले जान। हाँ। अन तिनी देवे पर छाटो मार। छाटो मार बाळा। तिनी नानक्या नानक्या बाळा आवच। हाँ। अन मुना तोन नगी वेन काय कीदो छ? शाबास। तो लान छाटो मारा। हाँ। तिनी देवेना नानक्या नानक्या बाळा बणा लीदी। हो। अन याडी नगी वेना गोदेर माई पाळ लीदी। हाँ, ये है। भाई सच्चा होता। तिनी देवा। हाँ। अफारा फारा देखा रे याडी ना। नानकी याडी। हो। ब्रह्मा विष्णु महेश्वराना नानक्या नानक्या बाळा बणाईच के तो याडी कसेक न विय? हा, भक्ती सत्य होती। आजेरी बाई ना, बाळा काई बणायनी। बणारीच नाही। धनीन चाव तो घरे मध्ये लिपेट नाकत दे भार। बाळा करीस घरेम घालन रापेती मारे। अजे लेकेन दिनो साची बाळा सजीव से बापड़ा वो भी। नानक्या नानक्याच करणारीच। उतराच। हा। वो कदो बात मानरेच कना पछ? बाळा सजीव से। हा। हब्बा माई मा सरको। हाव। जरा बडपण करन चार पामण जादा भेळे ताणी ना। हाव। अन बडपण भार भार किदो। हा। ए बरातो। हा। हया कन कच बरातो। हाव। काई किदो? हा। काई तो ए। बरातो। हाव। लेकिन हया कर एक बार देवळा हात ही सोने कर माई, माई जात रोई। माते। हा। ए। हा। काई काई तो करन पिसा गोळा करन हब्बा कर रेचा। हा, हा। काई भारी दिमागा कर रोच नी कसे ना। देख सोडो। हा, देखन रेस, देखन। देखन रेस, सोडो। लेकिन हया कर केना कजन सांभळले ना, हा। असो छापड़ दावा ताणी बार। चाले नी, नी बाळा। चाले नी? चाले नी। पचा ताणी फुफा। हा। ओ ससरे नान कहू। हा। वरा तो माई। हा। काई किदो रा? अतरी बोटी काटो जुरा, ए वचक कोनी को देख वरा तो। है के न मान, माई बला, हाव। ससरेन एक दी पाकिट, एक पाकिट दारू परा नाकेन भार मेल दे। हाव। पछी सासून बलाव माई। हाव। वोनी भी परावा। हाव। अन वोनी भार मेल दे। हा। जने याडी बापा। हाव। अमुनी अमा बेटे बेटे देखा। अमुनी अमा बेटे बेटे देखा। हमें दादानी ना। कोरे अड्रेस कोई पूछे तो घरे मार बाई केनी, मार धणी सीधा गोच कन केनी। केनी, केनी। गोरमाटीरी बाई। ए, बराबर। असीच जागत गोच। हा, अन कोणी तो घरे मार नंबर पडन देना कर। आओ, चपाटी। हा? ई नंबर आव दे, काय करत? चपाटी। उसे मन मालम छे। हा। ई नंबर आव दे, नंबर फोन करवा। आओ। तो कॉन्टॅक्ट वच मार धणी। हा। कोरेर जात काय बी we, पण नंबर दी को। काय रे? दे दियो। ई प्रकारे ती मन भजनेन घणो वेळा वेगो। हा। मोबी गावना से चर्चा नाम गीत गायन आमलेच। हाव, हाव। अजी याडी अनुसयारा, अजी समया मळतो। अब तिन्ही देवेना बाळा बनाईचा, अनुना खाणो बी खरारीचा, मुंडा का तिन्ही देव अजी देव लोकेन होटो कू जाच केताणी ना, चार नाम बोलन दिकाळ्या कचा। हाव। मारा भजनेन विराम दूचू। पिसा कोण दिनो? मार भिया बप्प्या नायका। घणा चार दनियार माई हिंडे वाळो, चार दनियार ना भेळे वाळो वेतो। जो मार घरे मुंडा का गीत गाय केताणी 10 रुपया हार किदो, वोनी मारा कोटी प्रणाम करतो। और पचा मार मोटी याडी काळी।